बम्बई से आया मेरा दोस्त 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 नाम है मेरा टेकलीना आम्ही कोई करती चालला तो तिसऱ्याला लोक लागले त्यांना पुढल्या इथे सावंत कोण मातो केल्या दारा बॉम्ब त्याच्या बोर्ड आहे मिठाच्या पारा Voiting gold medal for a Vaura Udeshi, Vamos at gold medal. Okay, come on, we'll start. Makasai, you're talking to one more man to the state. Oil oil. हा पोजे लागेल जातात तिथे ट्राय होतोच आता तुझ्या विश्वासासाठी स्वतःच हे पोली प्रॅक्टिस तिथले तू लंडन वयताला तू फर्स्ट क्लासी बसवलो तू फर्स्ट पावना लास्ट क्लासी बसवलो तू लास्ट पावना दोगांय बराबरी पावते फर्स्ट आणि लास्ट आवय ना बाबा पयली पेजीत कांयच नसना निमणे पेजीर पड मामा स्पोर्ट्साचे सगळो कोबरो निमणे पेजीर येतात मी सांगतल्या वाऱ्या आमचे बसले आम्ही करणारे आजच्या संसारात असल्या शेजाऱ्या सरवल्यावर गारा आत्ता केल्यावर कासारा आणि तू तो एक किती यू मीन टू बी आय लुक लाईक अ फाइट फाइटर नो आता F-A-M-I-L-Y Family good night Puisan langsung boleh leteraco हाय तशें म्हणो नाका तुज्या कुशीक फुल्ला म्हाका आसतना गोंयकार सोगली तुजो मायाची कास्ती तुजो काडून पाय ओ पाय वचोंक ना बाय हांवें फकत तुका सोयरीक केल्या काजार करूंक ना न्हू ही कशी पळय येना तशी ना हाय ना हॅलो आणि ओ बसा पूण की तुझ्या दारात काजो फुलात स्वतारी किरी तू सोना सुता
मुळो पालकाचेर आमी बरे ना मरून मेले लोकांक आसून गाली नासल्याचे नायट्यो दुवाले दाव्या हातान उजवो फाटी येना हे कोरे झाडा आमी सोगून धुडू भांगर तोळून उडयता कोणाची इश्टा घेऊन बिझनेसमॅन मोचे बिझनेस चलयता खावपा पिवपाच्यो वस्तू पसऱ्यार मोज्या विकिता एका गाड्याना सामकाराको धंदो मोचो करता गोवा माय देशान हिंदू मुस्लिम क्रिस्तांव जांगणा वेगळे Somos caetipas, asli é parchanti su caballo viari tigre. बिजडे आमदार मोत्री इजडे दोरम ना करो ताने बोलल्या पुरो धुळवाणी साबडे